नाज़िन घोटकी भरिसां ॻोठ अची मस्जिद में सिंध ग्रेजुएशन एसोसिएशन पारां सगा जे बानी कन्वीनियर मरहूम मोहम्मद हाशिम धांधू जी यादि में हिकु ॾींहं वारी मुफ़्त जनरल मेडिकल कैंप लॻाई वई। रिपोर्ट कर रहा है मुश्ताक लिगारी। घोटकी भरिसां ॻोठ अची मस्जिद में सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन पारां सगा जे बानी कन्वीनर मरहूम मोहम्मद हाशिम धांधू जी यादि में हिकु ॾींहं वारी मुफ़्त जनरल मेडिकल कैंप लॻाई वई। मेडिकल कैंप में सगा अॻवान नागा बिलावल पठान, डॉक्टर मोहम्मद निवाज कलवड़, अली रज़ा शाह, अयाद लतीफ़ दायो, रऊफ़ परस दायो, मंजूर अहमद घोटो, सैयद अब्दुल खालिक शाह समेत ॿियनि शिरकत कई। जॾहिं त मुफ़्त मेडिकल कैंप जो इफ्तिताह डीओ घोटकी डॉक्टर अब्दुल रज़ाक मरनास कयो। उन मौके ते मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे माहिर डॉक्टर जाकिर बलोच, आसिफ हकीम कलवड़, डॉक्टर अशोक कुमार ऐं औरतुनि जे बीमारियुनि जे माहिर डॉक्टरनि सकीना माहर, नसरीन निवाज कलवड़, शबनम शाहिद दायो सवे मरीज़नि जी मुफ़्त चकास करण बाद खेनि मुफ़्त दवायूं पुण ॾिनियूं। इन अहिड़े ॾुखे दौर में ऐं अहिड़ियूं फ्री कैंप्स लॻाइण ऐं उन में आम पब्लिक खे डोर स्टेप ते फैसिलिटीज़ मुहैया करणु जेका गवर्नमेंट बि नथी करे सघे, पर सगा पंहिंजे इन नंढड़े रिसोर्सिस ते उन्हनि माण्हुनि जी ख़िदमत करे पई। मां अॼु हिन कैंप खे ॾिसी ऐं माण्हुनि खे जेका सर्विसिस मिलनि पियूं त मूंखे रियली रश्क अचे थो त अहिड़ियूं कैंप्स जेके आहिनि असां गवर्नमेंट जे प्लेटफॉर्म तां असां सभई गॾिजी इन्हनि खे सपोर्ट कयूं। मरहूम मोहम्मद हाशिम धांधू असांजो बुनियादी मेंबर हो, सिगा जो बुनियाद उन विधो, इहा असां उनजी यादि में हणाई आहे ऐं हमेशह सिगा इन हेल्थ जे कम में हमेशा इहा कोशिशि कंदी आहे त अहिड़ियूं कैंप लॻणु खपनि। मां सम्झां थो त हिन कैंप मां जेके असांजा सभई मरीज़ जेकी अफोर्ड न करे सघनि पिया डॉक्टरनि ॾे वञणु, शहर ताईं पहुचणु, मुख़्तलिफ़ जेके महांगियूं दवाऊं उन्हनि खे वठी सघनि, त उहे हिन कैंप मां तमामु घणो फ़ाइदो हासिलु कंदा। सगा हिकिड़ी तमामु सुठी रवायत पैदा कई आहे, घर घर वञी करे सिहत जी सहूलियत ऐं अवेयरनेस ॾिजे। जीअं शुगर जी टेस्ट आहे, ॿियूं टेस्टूं उन माण्हू खे ख़बर ई न आहे त असांखे शुगर आहे न, अहिड़े क़िस्म जूं असां टेस्टूं करे जेको आहे माण्हू खे हिकिड़ी बहितरीनु अवेयरनेस ॾिनी वञे थी कि असां वटि पेशेंट असां उन्हनि खे इलाही सारो फ़ाइदो थिए थो, उन्हनि खे मुफ़्त में सैम्पलिंग थिए थी। कुझु असां जेके हिन में शुगर टेस्ट वग़ैरह कयूं था उन में असां मरीज़नि खे महीने महीने जी दवा ॾियूं था। हे ग़रीब मरीज़नि लाइ इलाही बेनिफिशियल आहे, फ़ाइदेमंद आहे, जो उन्हनि खे असां घर वेठे सर्विसिस ॾियूं था। टीबी जा लिकल केसिस आहिनि न, उहे वञी करे असां ॻोठनि में उन्हनि खे डिग आउट कयूं, ॻोल्हियूं त कंहिंखे टीबी त न आहे। उन सिलसिले में असां वेन जेको आहे हिते अवेल कई आहे ऐं वेन में असांखे हिकु त बलगम चेक करण जी सहूलियत बि मौजूदु आहे ऐं गॾोगॾु एक्सरे जी सहूलियत बि मौजूदु आहे। पोइ जेके केसिस असां डिटेक्ट कंदासीं सेफार टीबी जा आहिनि त उन्हनि खे रजिस्टर करे असां हिते ई ट्रीटमेंट ॾियूं था पिया। सिहत खाते इख्तियारनि ऐं सरहदी वारनि खे घुर्जे त ॿियनि इलाइक़नि में बि अहिड़ियूं मुफ़्त मेडिकल कैंपूं लॻाइनि त जीअं हितां जे माण्हुनि खे इलाज जूं मुफ़्त सहूलियतूं मिली सघनि। कैमरामैन फरीद मलिक सां गॾु मुश्ताक शाही लगारी, आवाज़ टीवी न्यूज़ घोटकी।